संगवारी हो, किसान वाणी किसान के गांव के कड़ी में आज हमन लेके आ गे हन ग्राम जुनवानी। और जुनवानी में हमर बीच में फूल के कृषक मन अभी हावे करा। अब फूल के कृषक मन किसे रूप में फूल के खेती करत हावे और एमन ला कैसे लाभ होवत हावे और कहाँ ले एमन ला ये प्रेरणा मिलिस कि फूल के खेती करे बर हावे, एकर बर हमर बीच में जो किसान भैया मन बैठे हैं, चलो ओमन के पहले परिचय लिया जाए। भैया, आपके नाम बताएं। हाँ, रूपचंद पटेल भैया। हाँ, रूपचंद पटेल भैया, तो आप मन जैसे अभी वर्तमान में कौन से फूल के खेती करत? मैं जो कलकत्ता ले हाइब्रिड मंगाथन का, हमन पैकेट में मंगाथन, खुला भी मंगाथन, ओला उपयोग करथन। अउ पहले कृषि वाला मन ले भी लेथे, जानकी ले भी लेथे। अगले माने सीधा सीधा पौधा लेथा आप मन? हाँ, पौधा लेथन। और थरहा वगैरह नहीं चला? थरहा नहीं ला। है ना? तो एमा का फायदा होथे पौधा ले? एमन ला पौधा ले ले हमन ला 100% वो में गारंटी मिलथे। अउ थरहा बीजा मंगाए थन 4000 के या 5000 के। हाँ। वो बीजा नहीं जामे त हमन ला कोई फायदा बाद ले भी हम लोग कर डारे। तो ये फूल के खेती ला कब ले आप मन शुरू करे? मैं 88 से करे हूँ सर। अच्छा, अच्छा, तो कैसे आप मन ला विचार आइस कि फूल के खेती करे बर? मैं पहले वन विभाग में कर रहा था नौकरी, हाँ। 16 साल काम किया। अच्छा, अच्छा। उसके बाद मैं रिजाइन दे दिया। हाँ। उसके बाद मैं फिर फूल के खेती को आरंभ किया हूँ 88 से। अपना स्वयं के स्वरोजगार चालू करे हैं। और स्वयं का मैं अपना बिजनेस, जो आदमी करते हैं उससे अलग, हाँ, हाँ। अलग टाइप के मैं करना चाहा और फूल का खेती को मैं किया हूँ। हाँ, तो फिर कौन कौन से फूल, कैसे, फूल बर आप मन कैसे जमीन के चयन करे? मैं अपने बाड़ी में लगाया हूँ, मोंगरा है, गेंदा है, वो तो मंदार है, कई प्रकार के मंदार है। हाँ। और वो दुनिया भर के, मैं बगीचा बना लिया सर अपना, मेरा जितना जमीन है, हाँ। हर जगह को मैं बगीचा बना लिया। हाँ, हाँ। तो मोंगरा तो देखा फिर गर्मी के महीना में होथे। गर्मी में होथे सर। हाँ। लेकिन मैं ओला वो दिन भर मेहनत करके ओला रखे हूँ। अच्छा। हाँ, अभी कटिंग करत हूँ। तो आप मन ला फूल का कौन कौन से मौसम में मिल जाथे? मला मोर बारी में तो हर दिन मैं 24 घंटा फूल टूटता हूँ। अच्छा, मोंगरा ला बोलत हँव जी। मोंगरा ला तो वो फरवरी, हाँ। मार्च के बाद में चालू होथे का। अच्छा। पानी के, या वो जून के आत ले। अच्छा, और खाद वगैरह का का देथे एमा? खाद हमन वही माटी राखा रहा, वो गोबर खाद होथे सर। अच्छा, गोबर खाद के उपयोग करथा। हाँ। और रोग बीमारी, कीट कीड़ा? रोग बीमारी तो मैं आज तक 88 से मैं दवाई नहीं छिड़े हूँ गाड़ी में। अब यकीन करिए कि नहीं करिए। अच्छा, हाँ। तो फिर भी जैसे लग जाथे तो कैसे नियंत्रण करथा? ब्लीचिंग पाउडर, फलीडार है, कुछ कुछ मार देथन हल्का फुल्का। अच्छा, हल्का फुल्का। तो ज्यादा कीट कीड़ा नहीं लगे? नहीं लगे। तो एकर कारण का है आप मन के कीट कीड़ा नहीं लगे? एला कभी आजमाए हव? और मैं तो, मोर यहाँ तो मैनी भी नहीं लगे साहब। अच्छा, कुल मिला के कह ले बस। मैं ओला, अब वातावरण ला ठीक है, वो मैं जितकी वातावरण में रखे हूँ ना बारी ला, हाँ, हाँ। तो आप मन घुस नहीं सके, हर पाँव में पौधा पहा। अच्छा, हर पाँव में। साफ सफाई बढ़िया है आप मन के बारी में, हाँ, पूछ नहीं का। है ना? और फिर कैसे आप मन जाना कि बाजार मांग है करके लगे? रायगढ़ में तो जे बाई जानत हे, मोर सास हर वो 10 पैसा, वो 20 पैसा के फूल देतिस नहीं वो। अच्छा। देतिस ना। हाँ। तो वो हर अब वो मोर ससुर हर भी खतम हो गिस नहीं, तो कि फूल के खेती ला तुमन करा, और बाकी खेती ला भी छोड़ दे कि, तो फूले के खेती करत हूँ साहब मैं। चलो, तो कुल मिला के पोसाई पड़त हे। हाँ, मैं वही में जीवन यापन करत हूँ 88 से। अच्छा, अच्छा, बढ़िया। ना, मला सरकार मला राशन कार्ड नहीं देत, ओकर बड़े किसान होथे। अच्छा, माने बढ़िया स्वरोजगार आप मन स्थापित कर डारे है। तो आज मन के युवा मन बर संदेश आवे कर हाँ, तो मोर भाई मन ला भी नौकरी करत रही। हाँ। ओला भी मैं छुड़ा के मोर वो लड़का ला भी जितना रोजा देते हैं, वो सब रोजा ल देवाए हैं। अच्छा। एहो ला थोड़ा बहुत हेल्प करे हन, एला तो दे नहीं हन कहा। हाँ, बढ़िया बात है, आप मन बढ़िया बात बताया हमन ला, रोजगार भी देता हो, स्वरोजगार भी स्थापित कर डाले। अच्छा। ठीक है, ठीक है, बढ़िया बात बताया किसान भैया। हाँ संगवारी, आप मन घलो फूल के खेती करे है? हाँ जी, करे हन। हाँ, त मैं आप मन के गांव में देखत हों संगवारी कि गोंदा फूल के बहुत बढ़िया खेती होइसे, है ना? हाँ। त मोला लगथे कि ये गोंदा फूल के खेती के विशेषता है आप मन के गांव में के सबे झन लगाइन हे कथे, वो किसान मन अधिकतर दिखत हे, आप मन भी लगाए है? हाँ, लगाए हन। त कौन सा वाला गोंदा लगाए है, चंदनी गोंदा है कि? नहीं, कलकत्ता वाला है। अच्छा, कलकत्ता वाला गोंदा है, हाँ? हाँ। कतकी जगह में लगाए है? त कोई 20 एक डिसमिल लगभग। 20-25 डिसमिल में लगाए है, है ना? त एकर मतलब कलकत्ता वाला उहाँ ले मंगवाथा हाँ, पौधा? हाँ। अउ थरहा उरहा नी लगावा अपन बीज ओकर के? नी लगान। त एकर का कारण है नी लगावा? हमन अभी नया नया में अगले साल गर्मी ले शुरू करे हो। हाँ, हाँ, हाँ। तो हाँ, यह दूसरा फसल है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, चलो ठीक है संगवारी, आप मन जो भी खेती करे है गोंदा के जतको भी जगह में, तो ओकर लाभ मिलत है ना आप मन ला? हाँ, बढ़िया, तो गर्मी में बढ़िया बेचे रहेन जी। हाँ, अभी के है तो फूलिस नहीं है कहा। हाँ, अभी तैयारी चलत है करे, हाँ। है ना? हाँ, ठीक है संगवारी, बहुत बढ़िया करे वा। अउ देखा भैया हो, हमर बीच में महिला किसानिन घलो बैठे हे, ओकर ले भी हमन चर्चा करबो कि ओमन भी कथे गोंदा के फूल के खेती करिन हे, त कैसे कैसे लाभ कमात हे। त संगवारी, महिला दाई, आप मन ला राम राम, जय जोहार मोर। तोर। राम राम, जय जोहार। त आप मन अपन के परिचय दिहा। हाँ, मोर नाम ममता मालाकार हे। हाँ। मैं ग्राम जुनवानी, हाँ। जिला रायगढ़ के निवासी हूँ। हाँ, हाँ। अउ हमन 12 महीना फूल के खेती करथन। अच्छा, अच्छा। अउ जेमे हमन गोंदा के फूल के ज्यादा खेती करथन। हाँ, हाँ, हाँ। अउ अभी तो हमन लगाए हन कहा, लेकिन हमर फूल ह नी निकल पाइस हे। हाँ, हाँ, हाँ। जेन ह ठंड के मौसम में निकलही। अच्छा, हाँ, हाँ। तो सुना ना, गोंदा के फूल हर तो ठंड के मौसम में निकलही कह देवा। हाँ। ओकर अलावा भी आप मन के बाड़ी में अउ भी तो फूल के पेड़ दिखत हवे। हाँ। है ना, मतलब जम्मो किसिम के फूल के पेड़ लगा रखे है। हाँ, हमन करा सादा फूल के पेड़ हे, हाँ, हाँ। चंपा फूल के पेड़ हे, हाँ। मंदार फूल लगाए हन। जोन टाइम में हमर करा गोंदा नी रहे, हाँ, हाँ, ओ टाइम में हमन ए फूल ला अच्छा, बेचथन। बेचथा, है ना? हाँ। अउ मैं तो सुने हूँ कि रायगढ़ शहर में, मतलब पूरा बाजार में, रायगढ़ में आपे मन के घर ले गोंदा के फूल हर जाथे। हाँ। है ना? तो हाँ, एक तरह ले देखे तो मतलब बढ़िया व्यावसायिक रूप में आप मन फूल के खेती करत है, है ना? हाँ। हाँ, तो एकर मतलब, का कथे, पानी के का व्यवस्था है? मन पानी भी तो लागथे ना? हाँ, तो का व्यवस्था है? हमन कुआं है हमर इहाँ। अच्छा, अच्छा, हाँ। जेमे हमन टुल्लू पंप लगाए हन। हाँ, हाँ, हाँ। जेकर माध्यम से हमन मतलब सिंचाई उचाई करथन। हाँ, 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 ठीक, ठीक। अउ जैसे आप मन के जो पेड़ पौधा है, ओमे बीमारी आरी लगथे, तो ओकर बर आप मन का करथा? ओकर बर दवाई के छिड़काव करथन हाँ, हमन, हाँ, जैसे कीटनाशक वगैरह। हाँ, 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 हाँ। अउ खातू कौन सा देथा? हमन अब ओमे अब खाद देथन, हाँ। जैविक खाद जैसे। अच्छा, हाँ, हाँ। अउ ओमे डीएपी वगैरह डालथन। हाँ, हाँ। यूरिया तो ज्यादा नहीं डालन, काबर यूरिया डालिहा त पौधा ज्यादा बड़े हो जाथे, फिर अउ फूल नहीं आए ज्यादा, है ना? हाँ, नुकसान होथे। हाँ, हाँ, हाँ। पेड़ हर पानी के अभी मौसम है, हाँ, हाँ, हाँ। त पेड़ मन गिर जाथे। अच्छा, अच्छा, त यूरिया के ज्यादा उपयोग नहीं करन हम। हाँ, तो जैविक खाद के उपयोग ज्यादा जैविक खाद डालथन बस। हाँ, हाँ। अउ जैसे आप मन के जो गेंदा के फूल लगाए है, त ओहर फूल हर कतकी महीना में तैयार हो जाथे? ओहर 4 महीना के खेती है। 4 महीना के? लगभग, हाँ, 2-2.5 महीना के अंदर में निकले के चालू हो जाथे ओहर। हाँ, अउ कब तक निकलथे? ओहर 4 महीना तक निकलथे पूरा। पूरा 4 महीना तक, है ना? फिर हाँ, और अगर पानी वानी देतेच रहिहा त 6 महीना भी फूल जाथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। तो आप मन का तो पानी की व्यवस्था है, कुआं है कह देवा, है ना? हाँ। तो कम से कम 6 महीना तो निकलतेच होही। हाँ, निकलथे। हाँ, तो जैसे आप मन के जो खेती तैयार हो जाथे फूल के, है ना, गोंदा के, हाँ। तो ओकर बेचे भांचे बर कैसे करथा? मनसे मन आथे, घर ले आके ले जाथे कि? नहीं, हमन हमर कस्टमर बना के रखेन हमन हाँ, हाँ, हाँ। रायगढ़ शहर में, हाँ, हाँ, हाँ। जेन ला हमन हर दिन पाकिट बना के ना, हाँ। घर घर के ओमे गेट में टांगथन हमन लेके। अच्छा, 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 हाँ, हाँ, हाँ। अउ मार्केट में भी डालथन, जैसे ज्यादा निकलथे त। हाँ, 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 हाँ। ठीक है, तो देखा किसानिन दाई, आप मन बहुत बढ़िया जानकारी दिया कह देवा, है ना? अउ हमर बीच में संगवारी मन बैठिन हे, ओमन ले चर्चा करबो। तो आप मन के नाम बताहा भैया। अच्छा, दिगंबर मालाकार। हाँ, तो दिगंबर जी, आप मन अभी का का खेती करे है फूल में? अच्छा, फूल का ही लगाए हैं, गेंदा फूल ज्यादा लगाए हैं। हाँ। और उसमें पूरा सभी प्रकार का फूल है, जैसे चंपा है, गेंदा है, उसमें मंदार का मिलेगा, सफेद फूल मिलेगा। और सभी हम लोग का फूल वाला ही काम चलता है। कुल मिला के फूल के खेती अपन करत है। हाँ। तो फूल के खेती ले बढ़िया लाभदायक हावे कि तुमन ला लगत है कि नहीं? हाँ, नौकरी से ज्यादा फूल वाला में फायदा हो रहा है हम लोग का। हाँ। जैसे मैं ड्यूटी करता था, हाँ। उसमें 15,000 मिलता था, हाँ, तो उसमें इसमें ज्यादा मिल रहा है। जैसे फूल का जो खेती कर रहा हूँ, उसमें ज्यादा प्रॉफिट मिल रहा है। हाँ, कमाई ज्यादा है। हाँ, कमाई ज्यादा है। है ना? और घर में और कौन कौन है आप मन के, जो आप मन के सहयोग करते हैं? अच्छा, मम्मी पापा हैं, मेरे वाइफ हैं। हाँ। सब मिल के काम करते हैं। तो कैसे कैसे करके आप मन शुरुआती कर खेती ला फूल के? अच्छा, अच्छा, पहले ना बड़े पापा काम करते थे फूल वाला ही, तो बोले हम लोग को कि इसमें ज्यादा कमाई है, आप भी ऐसे मंगा लो पौधा और लगा लेना घर में, फिर फूल का ही खेती करो। तो उसको देख के हम लोग किए। हाँ। तो इसमें ना लाभ बहुत ज्यादा मिल रहा है। जैसे गेंदा एक बार लगा लेते हैं तो 4 महीना, 5 महीना खिलता रहता है, तोड़ के बेचते जाओ। अच्छा, अच्छा। और कहाँ कौन कौन करा मार्केट है, आवे आप मन ला कैसे पता चलिस? अच्छा, जैसे हम लोग गांधी चौक में, पहले हम लोग रायगढ़ जाते थे तो देखते थे कलकत्ता वाला फूल बहुत ज्यादा आता था। हाँ, हाँ। तो उसी को देख के हम लोग भी हो किए कि कलकत्ता से जब फूल आ रहा है तो गांव में उत्पादन करके बेच सकते हैं बोल के गांव में उत्पादन किए। हाँ, और जैसे ज्यादा करके यहाँ आप मन के जो जंगली एरिया क्षेत्र हावे, जी। यहाँ हाथी वगैरह के प्रकोप बड़ हावे, जी। तो हाथी वगैरह ला नुकसान थोड़ी न करते हैं फूल मन ला? नहीं, नहीं करता है। जैसे हम लोग घर बाड़ी वगैरह में लगाते हैं, दूर में नहीं लगाते। जैसे दूर में लगाएंगे तो उत्पात कर देता है, उसको भी कुचल देता है पैरों से। अच्छा, वही नुकसान करते हैं। हाँ। और बंदर वगैरह? नहीं, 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 कुछ नहीं करते हैं। और ये फूल के खेती आप मन करे तो आप मन के और दूसर फसल में और कुछ फायदा मिलिस हे एकर? अच्छा, नहीं, क्या बोलते हैं, हम लोग फूल का कर रहे हैं तो परमानेंट फूल का ही कर रहे हैं। हाँ, हाँ। और जैसे दूसरा साइड में जगह रहता है तो लगा लेते हैं। नहीं, जैसे हमर कृषि वैज्ञानिक मन कथे, जैसे भिंडी लगाए हो तो बीच बीच में गोंदा के फूल लगा लिहा तो ओमा जो फल मन ला छेद करथे कीड़ा मक्खी। वो कीड़ा उसमें लग जाता है। जैसे भिंडी में जब पत्ता को छेद करेगा, फिर फूल में आ जाएगा, फूल में भी कीड़ा हो जाता है गेंदा का। नहीं, ओसे वैज्ञानिक मन कथे कि फूल लगे रही तो ओमा कीड़ा मन नहीं आए, सफेद मक्खी मन। अच्छा, हाँ। ऐसे कुछ आप मन देखे है का? नहीं, नहीं, नहीं। अच्छा, बढ़िया बात बताया आप मन आके, धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। किसे किसे का? हमर बीच एक ठी अउ किसान बैठिन हावे, जेमन अभी अभी बूता काम करके आत हावे अपन फूल के डोली ले। तो नाम बताहा भैया आप मन के। भरत मालाकार। हाँ, तो भरत भाई, जैसे कि आप मन के उमर तो ज्यादा नहीं लगत हावे, कतका उमर होही आप मन के? 36 साल के। 36 साल के है। जी। और अभी कहाँ ले डोली ले आत हा? अभी फूलेच बर गे रहेन कहा, वो बेल पत्ता लेहे बर। तो अभी कौन से मौसम हावे फूल के? अभी गेंदा के सीजन चलत हे, और मदार हे आप मन के। हाँ। और ये बारामासी करके हे, हमन के व्हाइट वाला जो खिलथे। अच्छा, व्हाइट वाला, सफेद वाला कौन से? ये ओला आप डगर फूल हन बोलथन। अच्छा, अच्छा। और डगर फूल के भी आप मन के क्या व्यावसायिक उपयोग हावे, बेचाथे? हाँ, वो बिकाथे। लेकिन सबसे बढ़िया हमर गेंदा खेती है। अच्छा, गेंदा के खेती आप मन मुख्य माने है। हाँ। तो वो तो साल भर फूले नहीं, बीच बीच में ब्रेक हो जाथे। वो 4 महीना तक खिलथे कहा। तो फिर ओला कि बाकी आप मन के फिर व्यवसाय ला आगे बढ़ाए बर दूसरा फूल के सहारा लेथा? नहीं, हाँ, दूसरा फूल के सहारा भी लेथन, अउ जस्ट ना, अभी जैसे लगाए हन, 2 महीना के अंतराल में फिर लगाथन, जस्ट निकलते रहिथे हमन के फूल ह। हर 2 महीना में माने क्रम हर पकड़े क्रम, हाँ, क्रम हिसाब से लगाते रहिथे। हाँ, आमदनी होत रहिथे। हाँ, हाँ। तो कतका आप मन एक दिन में गेंदा वगैरह के फूल बेच देथा? अब हमार तो दू टाइप के ग्राहक हो गइसे डेली के, कहा 115 घर है मोर का। हाँ। है ना, डेली जात हूँ, हाँ, 1000-1200 रुपया पर डे के बनथे। हाँ, माने घरगनिया आप मन ग्राहक बांध डारे हैं। ग्राहक बांध रहे हैं। तो एमन करा का महीना पैसा लेथा? हाँ, सब मंथली आथे। मंथली पैसा आथे। तो बढ़िया काम करे आप मन भरत भाई, हाँ, है ना? जी, धन्यवाद। Thank you. हाँ, तो बाबा, फिर आप मन बताहा, अभी जैसे कि ये आप मन के गांव में जैसे फूल के खेती बने ज्यादा होथे, मैं सुने हों कि जुनवानी गांव में साग सब्जी के खेती भी बहुत जोरदार हवे। हाँ, एक नंबर पहले चलत रहिस हे अभी। हाँ। हमीच मन के, हमन के फूट अउ मखना ल बोहे नहीं सकन यहाँ। हाँ, हाँ, नहीं, रायगढ़ बाजार में से हल्ला बाजार में हमन के गद्दी चले। हाँ। पहले जमाना में रोज के कुंटल कुंटल यहाँ निकालन। हाँ, जुनवानी के गोभी आइस माने फिर कीमत कम हो जाए गोभी के। तरोई, हाँ। यहाँ ले फेमस रही, नहीं का? हाँ। पूरी चीज है। लेकिन आज के डेट में फूल के खेती ला हमन अपन अच्छा, एमा ज्यादा कमाई दिखत हे। हाँ, एमा ज्यादा, दवा के ज्यादा वो प्रॉब्लम रही। और साग सब्जी के खेती वगैरह भी? साग सब्जी के खेती में करत है करने वाला मन। अच्छा। हमन फूले से खेती। और किसान मन है। तो और किसान मन आप मन प्रेरित नहीं करत है कि फूल के खेती करा करके? हाँ, अब शुरुआत करे हन सर। हाँ। हाँ, एक दू झन ला चालू करवाए हन कहा। हाँ। और जेकर इच्छा नहीं रही, ओला जबरदस्ती भी तो करना, वो एक है। हाँ, सही बात है। नहीं। तो आप मन प्रेरित करत है यहाँ के युवा मन बर। और महिला मन के का योगदान हवे आप मन के फूल के खेती में? महिला में तो वही मन के तो सबले सर्वश्रेष्ठ है। अच्छा, पूरा बुता काम वही मन करथे? हाँ, वही मन करथे। आप मन बाहर बाजार के काम ला देखथे? बाहर बाजार के एती ले हमन ढूंढने वाला, ओती तो वही मन करही। अच्छा, अच्छा, घर में कुल मिला के महिला मन के सहयोग से, घर परिवार के सहयोग से बोला, आप मन के पूरा काम होत हावे, है ना? तो अउ हमर जो जतका सुनइया भैया मन हावे, ओमन ला फूल के खेती के बारे में आप मन का संदेश देहे चाहत हा? मैं तो कहत हूँ, पूरा गांव फिर लगाए। हाँ। अउ मार्केटिंग मैं कर दहा। हाँ। हाँ, वो मन नहीं करत हे तो मैं कर दहा। हाँ, वो कोई वो नहीं है, लेकिन अब धीरे धीरे बढ़ी। हाँ, हाँ, अच्छा, हमन एक योजना तैयार करके रखा है कि हर घर ला स्वरोजगार देना है करके। तो बढ़िया काम करत हा आप मन, आप मन आवा, हमन ला बने बात ला बताए हा। धन्यवाद, जय जोहार। जय जोहार, जय राम। तो संगवारी हो, किसान वाणी किसान के गांव के कड़ी में आज हमन रहेन जुनवानी गांव में, और जुनवानी गांव में हमर के बीच हमर किसान भैया मन अपन खेती पाती के, फूल के खेती के खास करके बनेच अनुभव ला बताइन हावे। और आगे चल के एमन के ये हावे कि पूरा गांव हर फूल के खेती करके अपन खुद के स्वयं के स्वरोजगार अपनाए और बने आय आमदनी अपन बढ़ाए। तो जम्मो किसान मन बर आवा हमर बीच में, एकर बर धन्यवाद। जय जोहार, राम राम। राम राम, जय जोहार।